वामे भूमिसुता पुरस्तु हनुमान् पश्चात् सुमित्रासुतः शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वदलयोर्वायुआदिकोणेषु च सुग्रीवश्च विभीषणश्च युवराट् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोजकोमलरुचिं रामं भजे श्यामळम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये वागीशाद्यः सुमनसः सर्वार्थानामुपक्रमे यं नत्वा कृतकृत्यास्योस्तं नमामि गजाननं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः दोर्भिर्युक्ता चतुर्भिः स्फटिकमणिमयीम् अक्षमालां दधाना हस्तेनैकेन पद्मं सितमपि च शुकं पुस्तकं चापरेण भासा कुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलं यः पिबन् सततं रामचरितामृतसागरम् अतृप्तस्तं मुनिं वन्दे प्राजेदसमकल्मषं गोष्पदीकृतवारीशं अशकीकृतराक्षसं रामायणमहामालारत्नं वन्दे नीलात्मजम् अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशमक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घ्य सिन्धो सलिलं सलीलं यशोकवन्यं जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि तं प्राञ्जलिराञ्जनेयम् आञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चनाद्रिकमनीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वादात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि वैदेही सहितं सुरद्रुमतले हैमे महामण्डपे मध्ये पुष्पकमासने मणिमये वीरासने संस्थितम् अग्रे वाचयति प्रपञ्चनसुते तत्त्वं मुनिभ्यः परं व्याख्यान्तं भरतादिभिः परिवृतं रामं भजे श्यामळं वामे भूमिसुता पुरस्तु हनुमान् पश्चात् सुमित्रासुतः शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वदलयोर्वायुआदिकोणेषु च सुग्रीवश्च विभीषणश्च युवराट् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोजकोमलरुचिं रामं भजे श्यामळम् रामं रामानुजं सीतां भरतं भरतानुजं सुग्रीवं वायुसूनुं च प्रणमामि पुनः पुनः नमोऽस्तु रामाय सलक्ष्मणाय देवी च तस्यै जनकात्मजायै नमोऽस्तु रुद्रेन्द्रयमानिलेभ्यो नमोऽस्तु चन्द्रार्कमरुत्गणेभ्यः चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं वाल्मीकिगिरिसम्भूता रामाम्भोनिधिसङ्गदा श्रीमद् रामायणी गङ्गापुनादिभुवनत्रयं वाल्मीकिर्मुनिसिंहस्य कवितावनचारिणः शृण्वन् रामकथानाथं को नयादिपरां गतिम् श्रीमद् वाल्मीकि रामायण सुन्दरकाण्ड प्रथमसर्गः ततो रावणनीताय सीताय शत्रुकर्षणः येष परमन्येष्टुं चारणाचरिते पथि दुष्करं निष्प्रतिद्वन्द्वं चिकीर्षन् कर्मवानरः समुदग्रशिरोग्रीवो ग्यवां पतिरिवा बभौ
अथ वैदूर्यवर्णेषु चाद्वलेषु महाबलः धीरसलिलकल्पेषु विचचारयथा सुखम् द्विजान् वित्रासयन् भीमानुरसा पातपान् हरन् मृगांश सुबहून्निघ्नन् प्रवृद्धैव केसरीं नीललोहितमाञ्जिष्टपद्मवर्णैः सितासितैः स्वभावसिद्धैर्विमलैर्धातुभिः समलङ्कृतं कामरूपिभिराविष्टमभीक्ष्णं सपरिच्छदैः यक्षकिन्नरगन्धर्वैर्देवकल्पैः सपन्नकैः स तस्य गिरिवर्यस्य तले नागवरायुधे तिष्ठन् कविवरस्तत्र हृदे नागैवा बभौ स सूर्याय महेन्द्राय पवनाय स्वयंभुवे भूतेभ्यश्चाञ्जलिं कृत्वा चकारगमने मतिम् अञ्जलिं प्राङ्मुखं कुर्वन् पवनायात्मयोनये ततो हि ववृधे गन्तुं दक्षिणो दक्षिणां दिशं प्लवकप्रवरैर्दृष्टः प्लवने कृतनिश्चयः ववृधे रामव्यर्थ्यर्थं समुद्रैव पर्वसु निष्प्रमाणशरीरसल्लिल्लङ्घीषुरर्णवं बाहुभ्यां पीडयामास चरणाभ्यां च पर्वतं स च चालाचलश्चाशु मुहूर्तं कविपीडितः तरूणां पुष्पिताङ्ग्राणां सर्वं पुष्पमसादयत् तेन पादपमुक्तेन पुष्पौघेण सुगन्धिना सर्वतः संवृतशैलो बभौ पुष्पमयो यथा तेन चोत्तमवीर्येण पीड्यमानः स पर्वतः सलिलं सम्प्रसुस्राव मदमत्तैव दिवः पीड्यमानस्तु बलिना महेन्द्रस्तेन पर्वतः दीदिर्निवर्तयामास काञ्चनाञ्चनराजतीः मुमोजशिला शैलो विशाला समनशिला मध्यमेनार्चिषा जुष्टो धूमराजिरिवानलः गिरिणा पीड्यमानेन पीड्यमानानि सर्वतः गुहाविष्टानि सत्त्वानि विनेदुर्विकृतैश्वरैः स महान् सत्त्वसन्नाथः शैलपीडानिमित्तजः पृथिवीं पूरयामास दिशश्चोपवनानि च शिरोभिप्रतुभिर्नागाव्यक्तस्वस्तिकलक्षणैः वमन्दः पावकं घोरं ददंशुर्दर्शनैः शिलाः तास्तदा सविष्टैर्दष्टा कुपितैस्तैर्महाशिलाः जज्ज्वलुपावगोद्दीप्ता बिभिदुश्च सहस्रथा यानि तु औषधजालानि तस्मिन् जातानि पर्वते विषघ्नान्यनागानां नशेगुः शमितुं विषं विद्यतेयं गिरिभूतैरिति मत्वा तपस्विनः त्रस्ता तस्मादुपेतु स्त्रीगणैः सह पानभूमिगतं हित्वा हैममासवभाजनं पात्राणि च महार्हाणि करगांस हिरण्मयान् लेह्यानुच्चावजान् भक्ष्यान् मांसानि विविधानि च आशभाणि च चर्माणि खड्गांश्च कनकस्तरून् कृतकण्ठगुणाक्षीपा रक्तमाल्यानुलेपनः रक्ताक्षा पुष्कराक्षाश्च गगनं प्रतिवेदिरे हारनूपुरकेयूरपारिहार्यधरा स्त्रियः विस्मिता सस्मितास्तस्तुम् आकाशे रमणैः सह दर्शयन्तो महाविद्यां विद्याधरमहर्षयः सकितास्तस्तुराकाशे वीक्षाञ्चक्रुश्च पर्वतं शुश्रूश्च तथा शब्दं ऋषीणां भावितात्मनां चारणानां च सिद्धानां स्थितानां विमलेम्बरे एष पर्वतसङ्काशो हनुमान् मारुतात्मजः दिदीर्षति महावेगः समुद्रं वरुणालयं रामार्थं वानरार्थं च चिकीर्षन् कर्म दुष्करं समुद्रस्य परं पारं दुष्प्रापं प्राप्तुमिच्छति इति विद्याधरां वाच श्रुत्वा तेषां तपस्विनां तमप्रमेयं ददृशुः पर्वते वानरर्षभं दुधुवे च सरोमाणि चकम्बे चानलोपमः अनाद च महानादं सुमहानिवतोयदः आनुपूर्व्या च वृत्तं तल्लाङ्गूलं रोमभिश्चितम् उत्पतिष्यन् विजिक्षेप पक्षिराजैवोरगं तस्य लाङ्गूलमाविद्धम् अतिवेगस्य पृष्ठतः ददृशे गरुडेनैव ह्रियमाणो महोरगः बाहु संस्तम्भयामास महापरिगसन्निभौ आससादः कविकट्यां चरणौ सञ्चुकोपच संहृत्य च भुजौ श्रीमान् तथैव शिरोधरां तेजसत्त्वं तथा वीर्यम् आविवेश स वीर्यवान् मार्गमालोकयन् दूराद् ऊर्ध्वप्रणिहितेक्षणः
വിരോധഹൃദയെ പ്രാണാൻ ആകാശമവലോകയൻ പദ്ഭ്യാം ദൃഢമവസ്ഥാനം കൃത്വാ സ കവികുഞ്ചരഃ നികുച്യ കർണോ ഹനുമാൻ ഉത്പതിഷ്യൻ മഹാബലഃ വാനരാൻ വാനരശ്രേഷ്ഠ ഇതം വചനമബ്രവീത് യഥാ രാഘവ നിർമുക്ത ശരശ്വസന വിക്രമഃ ഗച്ഛേത്തദ്വത് ഗമിഷ്യാമി ലങ്കാം രാവണപാലിതാം ഹനി ദ്രക്ഷ്യാമി യദി താം ലങ്കായാം ജനകാത്മജാം അനേനൈവ ഹി വേഗേന ഗമിഷ്യാമി സുരാലയം യദി വാ ത്രിദിവേ സീതാം ന ദ്രക്ഷ്യാമി കൃതശ്രമഃ വിദ്വാ രാക്ഷസരാജാനാം ആനയിഷ്യാമി രാവണം സർവദാ കൃതകാര്യോഹമേഷ്യാമി സഹ സീതയാം ആനയിഷ്യാമി വാ ലങ്കാം സമുത്പാട്യ സ രാവണാം ഏവമുക്ത്വാത് ഹനുമാൻ വാനരോ വാനരോത്തമഃ ഉത്പപാതാഥ വേഗേന വേഗവാൻ അവിചാരയൻ സുപർണമിവ ചാത്മാനം മേനേ സ കവികുഞ്ചരഃ സമുത്പതതി വേഗാത്തു വേഗാത്തേ നഗരോഹിണഃ സംഹൃത്യ വിടവാൻ സർവാൻ സമുത്പേതുസ്സമന്തതഃ സമത്തകോയഷ്ടിഭകാൻ പാതപാൻ പുഷ്പശാലിനഃ ഉദ്വഹൻ ഊരുവേഗേന ജഗാമ വിമലേംബരേ ഊരുവേഗോത്ഥിതാ വൃക്ഷ മുഹൂർത്തം കവിമന്യയുഃ പ്രസ്ഥിതം ദീർഘമധ്വാനം സബന്ധുമിവ ബാന്ധവാഃ തമൂരുവേഗോന്മഥിതാ സാലാശ്ചാന്യീ നഗോത്തമാഃ അനുജഗ്മൂർഹനുമന്ദം സൈന്യ ഇവ മഹീപതിം സുപുഷ്പിതാഗ്രൈർബഹുഭിः പാദപൈരന്വിതകവിः ഹനുമാൻ പർവ്വതാകാരോ ബഭൂവാത്ഭുതദർശനഃ സാരവന്തോദയേ വൃക്ഷാന്യമൻ ലവണാംബസി പയാദിവ മഹേന്ദ്രസ്യ പർവ്വതാവരുണാലയേ സ നാനാകുസുമൈഃ കീർണഃ കപിഃ സാങ്കുരഘോരകൈഃ ശുശുഭേ മേഘസങ്കാശ ഖദ്യോതൈരിവ പർവ്വതഃ വിമുക്തസ്തസ്യ വേഗേന മുക്ത്വാ പുഷ്പാണി തേ ദ്രുമാः വ്യവശീര്യന്തസലിലേ നിവൃത്ത സുഹൃദോ യഥാ ലഘുത്വേനോപപന്നം തദ്വിചിത്രം സാഗരേ പതത് ദ്രുമാണാം വിവിധം പുഷ്പം കവിവായുസമീരിതം താരാജിതമിവാകാശം പ്രബഭൗ സമഹാർണവഃ പുഷ്പൗഖേണ സുഗന്ധേന നാനാവർണേന വാനരഃ ബഭൗ മേഘൈവോദ്യൻവൈ വിദ്യുദ്ഗണവിഭൂഷിതഃ തസ്യ വേഗസമുദ്ഭൂതൈഃ പുഷ്പൈസ്തോയമദൃശ്യത താരാഭിരിവ രാമാഭിരുദിതാഭിരിവാംബരം തസ്യാംബരഗതൗ ബാഹോ ദദൃശാദേ പ്രസാരിതൗ പർവ്വതാഗ്രാത് വിനിഷ്ക്രാന്തൗ പഞ്ചാസ്യാവിവ പന്നകൗ പിബന്യവ ബഭൗ ചാഭി സോർമിജാലം മഹാർണവം പിബാസുരിവ ചാകാശം ദദൃശേ സ മഹാകവിഃ തസ്യ വിദ്യുത്പ്രഭാകാരേ വായുമാർഗാനുസാരിണഃ നയനേ വിപ്രകാശേതേ പർവ്വതസ്ഥാവിവാനലൗ പിംഗേ പിംഗാക്ഷമുഖ്യസ്യ ബൃഹദീ പരിമണ്ഡലേ ചക്ഷുഷി സംപ്രകാശേതേ ചന്ദ്രസൂര്യാവിവ സ്ഥിതൗ മുഖം നാസികയാ തസ്യ താമ്രയാ താമ്രമാഭവൗ സന്ധ്യയാ സമഭിസ്പൃഷ്ടം യഥാ സ്യാത് സൂര്യമണ്ഡലം ലാങ്കൂലം ച സമാവിദ്ധം പ്ലവമാനസ്യ ശോഭതേ അംബരേ വായുപുത്രസ്യ ശക്രധ്വജൈവോത്സൃതം ലാങ്കൂലചക്രോ ഹനുമാൻ ശുക്ലദംഷ്ടോ നിലാത്മജഃ വ്യരോചത മഹാപ്രാജ്ഞ പരിവേഷിവ ഭാസ്കരഃ സ്പിഗ്ദേശാനാദിതാമ്രേണ രരാജസ മഹാകവിഃ മഹദാദാരിതേനേവ ഗിരിർഗൗരികധാതുനാ തസ്യ വാനരസിംഹസ്യ പ്ലവമാനസ്യ സാഗരം കക്ഷാന്തരഗതോ വായുർജീമൂതൈവ ഗർജതി കേയഥാ നിപതത്യുൽക ഉത്തരാന്താത് വിനിസൃത ദൃശ്യത്തെ സാനുബന്ധാ ച തഥാ സ കവികുഞ്ചരഃ പതംഗസങ്കാശോ വ്യായത ശുശുഭേ കവിഃ പ്രവൃദ്ധൈവ മാതംഗഃ കക്ഷ്യയാ ബധ്യമാനയാ ഉപരിഷ്ടാത് ശരീരേണ ഛായയാ ചാവഗാഠയാ സാഗരേ മാരുതാവിഷ്ട നൗരീവാസിസ്തഥാ കവിഃ യം യം ദേശം സമുദ്രസ്യ ജഗാമ സ മഹാകവിഃ സതു തസ്യാംഗവേഗേന സോന്മാദൈവ ലക്ഷ്യതേ സാഗരസ്യോർമിജാലാനാം ഉരസാ ശൈലവഷ്മണാം അഭിഘ്നം സ്തു മഹാവേഗഃ പുപ്ലുവേ സ മഹാകവിഃ കപിവാദശ്ച ബലവാൻ മേഘവാദശ്ച നിർഗതഃ സാഗരം ഭീമനിർഹ്രാദം കമ്പയാമാസ ദുർഭൃശം വികർഷന്നൂർമിജാലാനി ബൃഹന്തി ലവണാംബസി പുപ്ലുവേ കപിശാർദൂലോ വികിരന്നിവരോദസി
മേരുമന്ദരസങ്കാശാൻ ഉദ്ഗതാൻ സുമഹാർണവേ അത്യക്രാമാൻ മഹാവേഗസ്തരംഗാൻ ഗണയന്നിവ തസ്യ വേഗസമുത്കൃഷ്ടം ജലം സ ജലദം തഥാ അംബരസ്തം വിഭ്രാജേ ശരദഭ്രമിവാതതം തിമിനഷ്ക്രച്ഛാകൂർമ ദൃശ്യന്തേ വിവൃതാസ്തഥാ വസ്ത്രാപകർഷണേനേവ ശരീരാണി ശരീരിണാം ക്രമമാണം സമീക്ഷ്യാദ കുജകാः സാഗരംഗമാः വ്യോംനിതം കപിശാർദൂലം സുപർണമിവ മേനിരേ ദശയോജനവിസ്തീർണ 30 യോജനമായതാം ഛായാവാനരസിംഹസ്യ ജവേ ചാരുതരാഭവത് ശ്വേതാഭ്രഖനരാജീവ വായുപുത്രാനുഗാമിനി തസ്യ സാ ശുശുഭേ ഛായാ പതിതാ ലവണാംഭസി ശുശുഭേ സ മഹാതേജ മഹാകായോ മഹാകവിഃ വായുമാർഗേ നിരാലംബേ പക്ഷവാനിവ പർവതഃ ഏനാസൗ യാതി ബലവാൻ വേഗേന കവികുഞ്ചരഃ തേന മാർഗേണ സഹസാ ദ്രോണീകൃതൈവാർണവഃ ആപാദേ പക്ഷിസംഘാനാം പക്ഷിരാജ ഇവ വ്രജൻ ഹനുമാൻ മേഘജാലാനി പ്രകർഷൻ മാരുതോ യഥാ പാണ്ഡുരാരുഴവർണ്ണാനി നീലമഞ്ജിഷ്ടകാനി ച കപിനാകൃഷ്യമാണാനി മഹാഭ്രാണി ചകാശിരേ പ്രവിശന്നഭ്രജാലാനി നിഷ്പദംശ്ച പുനഃ പുനഃ പ്രച്ഛന്നശ്ച പ്രകാശശ്ച ചന്ദ്രമാ ഇവ ദൃശ്യത്തെ പ്ലവമാനം തു തം ദൃഷ്ട്വാ പ്ലവകം തുരിതം തഥാ വവൃഷുസ്തത്ര പുഷ്പാണി ദേവഗന്ധർവചാരണാഃ തഥാ വനഹീതം സൂര്യഃ പ്ലവന്തം വാനരേശ്വരം സിഷേവേ ച തയാ വായുരാമകാര്യാർത്ഥസിദ്ധയേ ഋഷയസ്തുഷ്ടുശ്ചൈനം പ്ലവമാനം വിഹായ സ ജഗുശ്ച ദേവഗന്ധർവാ പ്രശംസന്തോ വനൗകസം നാഗാശ്ച തുഷ്ടുർയക്ഷാ രക്ഷാംസി വിവിധാനി ച പ്രേക്ഷ്യ സർവേ കപിവരം സഹസാ വിഗതക്ലമം തസ്മിൻ പ്ലവകശാർദൂലേ പ്ലവമാനേ ഹനൂമതീം ഇക്ഷ്വാകുകുലമാനാർത്ഥൗ ചിന്തയാമാസ സാഗരഃ സാഹായ്യം വാനരേന്ദ്രസ്യ യദി നാഹം ഹനൂമതഃ കരിഷ്യാമി ഭവിഷ്യാമി സർവവാച്യോ വിവക്ഷതം അഹമിക്ഷ്വാകുനാഥേന സാഗരേണ വിവർത്തിതഃ ഇക്ഷ്വാകുസതിവശ്ചായം തന്നാർഹത്യവസാദിതം തഥാ മയാ വിധാതവ്യം വിശ്രമേത യഥാ കപിഃ ശേഷം ച മയി വിശ്രാന്തഃ സുഖീ സോദിതരിഷ്യതി ഇതി കൃത്വാ മതിം സാധ്യം സമുദ്രശ്ചന്നമംഭസി ഹരിണ്യനാഭം മൈനാകം ഉവാച ഗിരിസത്തമം ത്വമിഹാസുരസംഘാനാം ദേവരാജ്ഞാ മഹാത്മന പാതാളനിലയനാം ഹി പരിഖഃ സന്നിവേശിതഃ ത്വമേഷാം ജാതവീര്യാണാം പുനരേവോത്പദിഷ്യതാം പാതാളസ്യ പ്രമേയസ്യ ദ്വാരമാവൃത്യ തിഷ്ടസി തിര്യഗൂർധമഥൈശ്ചൈവ ശക്തിസ്തേ ശൈലവർദ്ധിതം തസ്മാത് സംചോദയാമി ത്വാം ഉത്തിഷ്ഠ ഗിരിസത്തമ കയേഷ കപിശാർദൂല ത്വാം ഉപര്യേതി വീര്യവാൻ ഹനുമാൻ രാമകാര്യാർത്ഥോ ഭീമകർമ്മ ഖമാപ്ലുതഃ അസ്യ സാഹ്യം മയാ കാര്യം ഇക്ഷ്വാകുകുലവർത്തിനഃ മമ ഇക്ഷ്വാകവഃ പൂജ്യ പരം പൂജ്യതമാസ്തവ കുരു സാജീവ്യമസ്മാകം നഃ കാര്യമതിക്രമേത് കർത്തവ്യമകൃതം കാര്യം സദാ മന്യുമുദീരയേത് സലിലാദൂർധമുത്തിഷ്ഠ തിഷ്ഠത്വേഷ കപിസ്ത്വയി അസ്മാകമതിഥിശ്ചൈവ പൂജ്യശ്ച പ്ലവതാംബരഃ ചാമീകരമഹാനാഭ ദേവഗന്ധർവസേവിത ഹനുമാൻ സ്വയി വിശ്രാന്തസ്തതശേഷം ഗമിഷ്യതി കാകുസ്തസ്യാനൃശംസ്യം ച മൈഥില്യാശ്ച വിവാസനം ശ്രമം ച പ്ലവകേന്ദ്രസ്യ സമീക്ഷോത്ഥാതുമർഹസി ഹിരണ്യഗർഭോ മൈനാകോ നിശമ്യ ലവണാംബസഃ ഉത്പപാദജലാത്തൂർണം മഹാദ്രുമലതാവൃതഃ സ സാഗരജലം ഭിത്വാ ബഭൂവാത്യുത്സൃതസ്തദാ യഥാ ജലധരം ഭിത്വാ ദീപ്തരശ്മിർദിവാകരഃ സ മഹാത്മാ മുഹൂർത്തേന പർവതസലിലാവൃതഃ ദർശയാമാസ ശൃംഗാണി സാഗരേണ നിയോജിതഃ ശാതകുംഭമയൈ ശൃംഗൈഃ സ കിന്നരമഹോരകൈഃ ആദിത്യോദയസങ്കാശൈർഉല്ലിഖദ്ഭിരിവാംബരം തസ്യ ജാംബൂനദൈഃ ശൃംഗൈഃ പർവതസ്യ സമുത്ഥിതൈഃ ആകാശം ശസ്ത്രസങ്കാശമഭവത് കാഞ്ചനപ്രഭം ജാതരൂപമയൈ ശൃംഗൈ ഭ്രാജമാനൈർമഹാപ്രഭൈഃ
आदित्यशतसङ्काशसोऽभवद्गिरिसत्तमा समुत्थितमसङ्ख्येन हनुमानग्रतस्थितं मध्ये लवणतो यस्य विघ्नोऽयमिति निश्चितः स तमुत्सृतमत्यर्थं महावेगो महाकविः पुरसा पातयामास जीमूतमिव मारुतः स तथा साधितस्तेन कपिना पर्वतोत्तमः उद्ध्वातस्य हरेर्वेगं जहर्षचनाद च तमाकाशगतं वीरमाकाशे समुपस्थितः प्रीतो हृष्टमना वाक्यमब्रवीत् पर्वतः कविं मानुषं धारयन् रूपम् आत्मनः शिखरे स्थितः दुष्करं कृतवान् कर्म त्वमिदं वानरोत्तम निपत्य मम शृङ्गेषु सुखं विश्रम्य गम्यतां राघवस्य कुले जातैरुदति परिवर्तितः स त्वां रामहिते युक्तं प्रत्यर्चयति सागरः कृते च प्रतीकर्तव्यं येष धर्मः सनातनः सोऽयं तत्प्रतीकारार्थौ तत्सम्मानमर्हति त्वन्निमित्तमनेनाहं बहुमानात् प्रचोदितः योजनानां शतं चापि कपिरेष खमाप्लुतः तव सानुषु विश्रान्तशेषं प्रक्रमतामिति तिष्ठत्वं हरिशार्दूल मयि विश्रम्य गम्यतां तदिदं गन्धवत्स्वादु कन्दमूलफलं बहु तदास्वाद्य हरिश्रेष्ठा विश्रान्तोऽथ गमिष्यसि अस्माकमपि सम्बन्धः कविमुख्यत्वयास्ति वै प्रख्यातस्त्रिषु लोकेषु महागुणपरिग्रहः वेगवन्तप्लवन्तो ये प्लवगा मारुतात्मजा तेषां मुख्यतमं मन्ये त्वामहं कविकुञ्चर अतिथिः किल पूजार्हः प्राकृतोऽपि विजानद धर्मं जिज्ञासमानेन किं पुनर्यादृशो भवान् त्वं हि देववरिष्ठस्य मारुतस्य महात्मनः पुत्रस्तस्यैव वेगेन सदृशः कविकुञ्चर पूजिते त्वयि धर्मज्ञे पूजां प्राप्नोति मारुत तस्मात् त्वं पूजनीयो मे शृणु चाप्यत्र कारणं पूर्वं कृतयुगे तदा पर्वता पक्षिणो भवन् तेऽपि जग्मुर्दिशः सर्वा गरुडा इव वेगिनः ततस्तेषु प्रयादेषु देवसङ्गा सहर्षिभिः भूतानि च भयं जग्मुस्तेषां पतनशङ्कया ततः क्रुद्धसहस्राक्ष पर्वतानां शतक्रतुः पक्षां चिच्छेदवज्रेण ततः शतसहस्रशः समामुपगतः क्रुद्धो वज्रमुद्यम्य देवराड् ततोऽहं सहसा क्षिप्तः श्वसनेन महात्मना अस्मिन् लवणतो ये च प्रक्षिप्तप्लवकोत्तम गुप्तपक्षसमग्रस्य तव पित्राभिरक्षितः ततोऽहं मानयामि त्वं मान्योऽसि मम मारुते त्वया ममैष सम्बन्धः कविमुख्यमहागुणः अस्मिन्नेवं गते कार्ये सागरस्य ममैव च प्रीतिमनः कर्तुं त्वमर्हसि महामदे श्रमं मोक्षय पूजां च गृहाण हरिसत्तमा प्रीतिं च मम मान्यस्य प्रीतोऽस्मि तव दर्शनात् एवमुक्तः कपिश्रेष्ठस्तं नगोत्तममब्रवीत् प्रीतोऽस्मि कृतमादित्यं मन्युरेषोपनीयतां त्वरते कार्यकालो मया अहश्चाप्यधिवर्तते प्रतिज्ञा च मया दत्ता न स्थातव्यमिहान्तराम् इत्युक्त्वा पाणिना शैलम् आलभ्य हरिपुङ्गवः जगामाकाशमाविश्य वीर्यवान् प्रहसन्निव स पर्वतसमुद्राभ्यां बहुमानदवेष्टितः पूजितश्चोपपन्नाभिराशिभिरभिनन्दितः अथोर्त्वं दूरमागत्य हित्वा शैलमहार्णवो विदुः पन्दानमासाद्य जगाम विमलेम्बरे भूयश्चोर्ध्वं गतिं प्राप्य गिरिं तमवलोकयन् वायुसूनुर्निरालम्बो जगाम कपिकुञ्चरः तद्वितीयं हनुमतो दृष्ट्वा कर्मसु दुष्करं प्रशंसु सुराः सर्वे सिद्धाश्च परमर्षयः देवताश्चाभवन् हृष्टास्तत्रस्तास्तस्य कर्मणा काञ्चनस्य सुनाभस्य सहस्राक्षश्च वासवः उवाच वचनं धीमान् परितोषा स गद्गदं सुनाभं पर्वतश्रेष्ठं स्वयमेव शचीपतिः हिरण्यनाभशैलेन्द्र परितुष्टोऽस्मि ते भृशम् अभयं ते प्रयच्छामि गच्छ सौम्यथा सुखं साह्यं कृतं ते सुमहत् विश्रान्तस्य हनुमतः क्रमदो योजनशतं निर्भयस्य भये सति
രാമസ്യൈഷഹിതായൈവ യാതി ദശരഥേഃ കവിഃ സത്ക്രിയാം കുറുപദാ ശക്ത്യാ തോഷിതോऽസ്മി ദൃഢം ത്വയാ സതത്പ്രഹർഷമലഭത് വിപുലം പർവ്വതോത്തമഃ ദേവതാനാം പതിം ദൃഷ്ട്വാ പരിതുഷ്ടം ശതക്രതും സ വൈ ദത്തവരശൈലോ ബഭൂവാവസ്ഥിതസ്തദാ ഹനുമാൻശ്ച മുഹൂർത്തേന വ്യതിചക്രാമസാഗരം തതോ ദേവാസ ഗന്ധർവാः സിദ്ധാശ്ച പരമർഷയः അബ്രുവൻ സൂര്യസങ്കാശാം സുരസാം നാഗമാതരം അയം വഹദാത്മജ ശ്രീമാൻ പ്ലവതേ സാഗരോപരി ഹനുമാൻ നാമ തസ്യ ത്വം മുഹൂർത്തം വിഘ്നമാചരാം രാക്ഷസം രൂപമാസ്ഥായ സുഘോരം പർവ്വതോപമം ദംഷ്ട്രാകരാളം പിംഗാക്ഷം വക്ത്രം കൃത്വാ നഭസ്പൃശം ബലമിച്ഛാമഹേ ജ്ഞാതും ഭൂയശ്ചാസ്യ പരാക്രമം ത്വാം വിജേഷിത്യുപായേന വിഷാദം വാഗ്യമിഷ്യതി എവമുക്താതു സാ ദേവീ ദൈവതൈരഭിസ്തത്കൃതാം സമുദ്രമധ്യേ സുരസാ ബിഭ്രതി രാക്ഷസം വപുഃ വികൃതം ച വിരൂപം ച സർവസ്യ ച ഭയാവഹം പ്ലവമാനം ഹനുമന്തം ആവൃത്യേതമുവാചഃ മമ ഭക്ഷ്യപ്രതിഷ്ഠസ്ത്വമീശ്വരൈർവനരർഷഭ അഹം ത്വം ഭക്ഷയിഷ്യാമി പ്രവിശേദം മമാനനം വരയേഷ പുരാ ദത്തോ മമ ധാത്രേതി സത്വര വ്യാദായ വക്ത്രം വിപുലം സ്ഥിതാ സാ മാരുതേഃ പുരഃ एवमुक्तसुरसेया प्रहृष्टवदनोऽब्रवीद् रामो दाशरथिर्नाम प्रविष्टो दण्डकावनं लक्ष्मणेन सह भ्रात्रा वैदेह्या चापि भार्यया अन्यकार्यविषक्तस्य बद्धवैरस्य राक्षसैः तस्य सीता हृदा भार्या रावणेन यशस्विनी तस्या सकाशं दूतोऽहं गमिष्ये रामशासनात् कर्तुमर्हसि रामस्य साह्यं विषयवासिनी अथवा मैथिलीं दृष्ट्वा रामं चाक्लिष्टकारिणम् आगमिष्यामि ते वक्त्रं सत्यं शृणोति मे एवमुक्ता हनुमता सुरसा कामरूपिणी अब्रवीन् आदिवर्तेन्मां कश्चिदेषवरो मम तं प्रयान्तं सुमद्वीक्ष्य सुरसा वाक्यमब्रवीत् बलं जिज्ञासमाना सा नागमाता हनूमतः निविश्य वदनं मेद्य गन्तव्यं वानरोत्तमा वर एष पुरा दत्तो मम धात्रेति सत्वरा व्यादाय विपुलं वक्त्रं स्थिता सा मारुतेः पुरः एवमुक्तसुरसया क्रुद्धो वानरपुङ्गवः अब्रवीत् कुरु वै वक्त्रं येन मां विषहिष्यसि इत्युक्ता सुरसां क्रुद्धो दशयोजनमायदां दशयोजनविस्तारो हनुमान् अभवत् तदा तं दृष्ट्वा मेघसङ्काशं दशयोजनमायदं चकार सुरसाप्यास्यं 20 योजनमायदं हनुमान् सुततः कृत्त 30 योजनमायदः चकार सुरसा वक्त्रं 40 तथोच्छ्रितं बभूव हनुमान् वीरः 50 योजनाश्रितः चकार सुरसा वक्त्रं 60 योजनमुच्छ्रितं तदैव हनुमान् वीरः 70 योजनाश्रितः चकार सुरसा वक्त्रम् 80 योजनोच्छ्रितं हनुमाननलप्रख्यो 90 योजनयोच्छ्रितः चकार सुरसा वक्त्रं 100 योजनमायदं तदृष्ट्वा व्याधिदन्त्वास्यं वायुपुत्रः स बुद्धिमान् दीर्घजिह्वं सुरसया सुभीमं नरकोपमं स संक्षिप्यमात्मनः कायं जीमूतैव मारुति तस्मिन् मुहूर्ते हनुमान् बभूवाङ्गुष्ठमात्रकः सोऽभिपद्याद्य तद्वक्त्रं निष्पत्य च महाबलः अन्तरिक्षे स्थितः श्रीमान् इदं वचनमब्रवीत् प्रविष्टोऽस्मि हि ते वक्त्रं दाक्षायणि नमोऽस्तु ते गमिष्ये यत्र वैदेही सत्यश्चासीत् वरस्तव तं दृष्ट्वा वदनात् मुक्तं चन्द्रं राहुमुखादिव अब्रवीत् सुरसा देवी स्वेन रूपेण वानरम् अर्धसिद्धि हरिश्रेष्ठ गच्छ सौम्यथा सुखं समानयश्च वैदेहीं राघवेण महात्मना तत्तृतीयं हनुमतो दृष्ट्वा कर्मसु दुष्करं साधु सात्विभूतानि प्रशंसुस्तदा हरिं ससागरमनादृश्यमभ्येत्य वरुणालयं जगामाकाशमाविश्य वेगेन गरुडोपमः सेविते वारिधाराभिः पदकैश्च निषेविते चरिते कैशिकाचार्यैरावतनिषेविते
सिंहकुञ्जरशार्दूलपदकोरकवाहनैः विमानैः सम्बद्भिश्च विमलैः समलङ्कृते वज्राशनिसमस्पर्शे पावकैरिव शोभिते कृतपुण्यैर्महाभागैः स्वर्गजिद्भिरधिष्ठिते वहदाहव्यमत्यन्तं सेविते चित्रभानुना ग्रहनक्षत्रचन्द्रार्कतारागणविभूषिते महर्षिगणगन्धर्वनागयक्षसमाकुले विविक्ते विमले विश्वे विश्वावसुनिषेविते देवराजगजाक्रान्ते चन्द्रसूर्यपथे शिवे विधाने जीवलोकस्य विदधे ब्रह्मनिर्मितां विहुष्यसेविते वीर्यैर्विद्याधरगणैर्वृते जगामवायुमार्गे च गरुत्मानिव मारुतिः हनुमान् मेघजालानि प्राकर्षन्मारुतो यथा कालाकुरुसवर्णानि रक्तपीतसितानि च कविना कृष्यमाणानि महाभ्राणि चकाशिरे प्रविशन्नप्रजालानि निष्पदं च पुनः पुनः प्रावृषीन्दुविवाभाति निष्पदन् प्रविशंस्तदा प्रदृश्यमान सर्वत्र हनुमान् मारुतात्मजः तेजेम्बरं निरालम्बं भक्षयुक्तैवाद्रिराट् प्लवमानं तु तं दृष्ट्वा सिंहिका नाम राक्षसी मनसा चिन्तयामास प्रवृद्धा कामरूपिणी अभ्यदीर्घस्य कालस्य भविष्याम्यहमाशिता इदं मम महासत्त्वं चिरस्य वशमागतम् इति संचित्य मनसा छायामस्य समाक्षिपत् छायायां गृह्यमाणायां चिन्तयामास वानरः समाक्षिप्तोऽस्मि सहसा पङ्गुकृतपराक्रमः प्रतिलोमेन वादेन महानौरिव सागरे निर्यकूर्तमतश्चैव वीक्षमाणस्तदा कविः ददर्श समहासत्त्वमुत्थितं लवणाम्बसि तद्दृष्ट्वा चिन्तयामास मारुतिर्विकृताननां कविराज्ञा यथाख्यातं सत्त्वमद्भुतदर्शनं छायाग्राही महावीर्यं तदिदं नात्र संशयः सदां बुद्ध्वार्थतत्त्वेन सिंहिकां मतिमान् कविः व्यवर्धतमहाकाय प्रवृषीव बलाहकः तस्य सा कायमुद्वीक्ष्य वर्धमानं महाकवेः वक्त्रं प्रसारयामास पातालाम्बरसन्निभं खनराजीवगर्जन्ति वानरं समविद्रवद सददर्श ततस्तस्य विकृतं सुमहन्मुखं कायमात्रं च मेधावी मर्माणि च महाकविः स तस्य विकृते वक्त्रे वज्रसंहननः कविः संक्षिप्य मुहुरात्मानं निपपाद महाकविः आस्ये तस्य निमज्जन्तं ददृशुसिद्धचारणाः दृश्यमानं यथा चन्द्रं पूर्णं पर्वणिराहुणा ततस्तस्य नखैस्तीक्ष्णैर्मर्माण्युत्कृत्य वानरः उत्पपादाथ वेगेन मनः सम्पादविक्रमः तां तु दृष्ट्या च तृत्या च दाक्षिण्येन निपात्य सः कपिप्रवीरो वेगेन ववृते पुनरात्मवान् हृदहृत्सा हनुमता पपादविधुराम्बसि स्वयंभूवैव हनुमान् सृष्टस्तस्या निपातने तां हतां वानरेणाशु पतितां वीक्ष्य सिंहिकां भूतान्याकाशचारिणी तमूजुप्लवकोत्तमं भीममद्य कृतं कर्म महत्सत्त्वं त्वया हतं साधयार्थमभिप्रेतमरिष्टं प्लवताम्बरा यस्य तेदानि चत्वारि वानरेन्द्र यथा तवां धृतिर्दृष्टिर्मतिर्दाक्ष्यं स कर्मसु न सीदति स तैः सम्पूजितः पूज्यः प्रतिपन्न अप्रयोजनैः जगामाकाशमाविश्य पन्नगाशनवत्कभिः प्राप्तभूयिष्ठपारस्तु सर्वतः परिलोकयन् योजनानां सदस्यान् देवान् वनराजीं ददर्श सः ददर्श च पतन्नेव विविध ध्रुवभूषितं दीपं शाखामृगश्रेष्ठो माल्योपवनानि च सागरं सागरानूपान् सागरानुपचान् द्रुमान् सागरस्य च पत्नीनां मुख्यान्यपि विलोकयः स महामेकसङ्काशं समीक्ष्यात्मानमात्मवान् निरुन्धन्तमिवाकाशं चकारमतिमान्मतिं कायवृद्धिं प्रवेगं च मम दृष्ट्यैव राक्षसा मयि कौतूहलं कुर्युरिति मेने महामतिः तद शरीरं संक्षिप्य तन्महीधरसंनिभं पुनः प्रकृतिमापेदे वीतमोहैवात्मवान् तद्रूपमधिसंक्षिप्य हनुमान् प्रकृतौ स्थितः त्रीन् क्रमानिव विक्रम्य बलिवीर्यहरो हरिः सा चारुनानाविधरूपधारी परं समासाद्य समुद्रतीरं
പരൈരശക്യം പരിതുപന്നരൂപ സമീക്ഷിതാത്മാ സമവേക്ഷിതാർത്ഥഃ തതസ്സലംബസ്യ ഗിരേ സമൃദ്ധേ വിചിത്രകൂടേ നിപപാതകൂടേ സാകേതകോദ്ദാലകനാരികേലേ മഹാപ്രകൂടപ്രതിമോ മഹാത്മാ തതസ്തു സംപ്രാപ്യ സമുദ്രതീരം സമൂക്ഷ്യ ലങ്കാം ഹരിവര്യമൂർധ്നി കവിസ്തു തസ്മിൻ നിപപാതപർവ്വതേ വിധൂയ രൂപം വ്യഥയൻ മൃഗദ്വിജാൻ സസാഗരം ദാനവപന്നഗായുധം ബലേന വിക്രമ്യ മഹോർമിമാലിനം നിമത്യ തീരേജ മഹോദതേസ്തദാ ദദർശ ലങ്കാം അമരാവതീമിവാം. ഇത്യാർഷേ ശ്രീമദ് രാമായണേ വാൽമീകി ആദികാവ്യേ സുന്ദരകാണ്ഡേ പ്രഥമഃ സർഗഃ. അഥ ദ്വിതീയഃ സർഗഃ. സസാഗരമനാദൃശ്യമതിക്രമ്യ മഹാബലഃ ത്രികൂടസ്യ തടേ ലങ്കാം സ്ഥിതഃ സ്വസ്ഥോ ദദർശഃ. തതഃ പാദപമുക്തേന പുഷ്പവർഷേണ വീര്യവാൻ അഭിവൃഷ്ടസ്തതസ്തത്ര ബഭൗ പുഷ്പമയോ ഹരിഃ. യോജനാനാം ശതം ശ്രീമാൻ തീർത്വാപ്യുത്തമവിക്രമഃ അനിശ്വസൻ കവിസ്തത്ര ന ഗ്ലാനിമധിഗച്ഛതി. ശതാന്യഹം യോജനാനാം ക്രമേയം സുബഹൂന്യപി കിം പുനഃ സാഗരസ്യാന്തം സംഖ്യാതം ശതയോജനം. സതു വീര്യപദാം ശ്രേഷ്ഠഃ പ്ലവതാമപി ചോത്തമഃ ജഗാമവേഗവാൻ ലങ്കാം ലംഘയിത്വാ മഹോദധീം. ശാതുലാനി ച നീലാനി ഗന്ധവന്തി വനാനി ച മധുമന്തി ച മധ്യേന ജഗാമ നഖവന്തി ച. ശൈലാംശതരു സംഛന്നാൻ വാനരാജീശ്ച പുഷ്പിതാഃ അഭിചക്രാമ തേജസ്വി ഹനുമാൻ പ്ലവകർഷഭഃ. തതസ്മിന്നചലേ തിഷ്ഠൻ വനാന്യുപവനാനി ച സ നഗാഗ്രേ സ്ഥിതാം ലങ്കാം ദദർശ പവനാത്മജഃ. സരളാൻ കർണികാരാംശ്ച ഖർജൂരാംശ്ച സുപുഷ്പിതാൻ പ്രിയാലാൻ മൂജുലിന്ദാംശ്ച കൂടജാൻ കേതകാനഭി. പ്രിയങ്കോൻ ഗന്ധപൂർണാംശ്ച നിപാൻ സപ്തഛന്ദാംസ്തഥാ അസനാൻ കോവിദാരാംശ്ച കരവീരാംശ്ച പുഷ്പിതാൻ പുഷ്പഭാരനിബദ്ധാംശ്ച തഥാ മുകുളിതാനഭി പാദപാൻ വിഹകാകീർണാൻ പവനാധൂതമസ്തകാൻ. ഹംസകാരണ്ഡവാകീർണവാപി പത്മോത്ഫലാവൃതാഃ ആക്രീഡാൻ വിവിധാൻ രമ്യാൻ വിവിധാംശ്ച ജലാശയൻ. സംതതാൻ വിവിധൈർവൃക്ഷൈഃ സർവർത്തുഫലപുഷ്പിതൈഃ ഉദ്യാനാനി ച രമ്യാണി ദദർശ കവികുഞ്ചരഃ. സമാസാദ്യ ച ലക്ഷ്മീവാൻ ലങ്കാം രാവണപാലിതാം പരിഘാഭിസപത്മാഭിः സോത്പലാഭിരലങ്കൃതാം. സീതാപഹരണാത്തേന രാവണേന സുരക്ഷിതാം സമന്താത് വിചരദ്ഭിശ്ച രാക്ഷസൈരുഗ്രധന്യഭിः. കാഞ്ചനേനാവൃതാം രമ്യാം പ്രാകാരേണ മഹാപുരീം ഗൃഹൈശ്ച ഗിരിസങ്കാശൈഃ ശാരദാംബുധസന്നിഭൈः. പാണ്ഡുരാഭിപ്രദോലീഭിശ്ചുഭിരുച്ചാഭിരഭിസംവൃതാം അട്ടാലക സദാകീർണാം പതാകധ്വജശോഭിതാം. തോരണൈ കാഞ്ചനൈർദിവ്യൈർലതാപംക്തിവിരാജിതൈഃ ദദർശ ഹനുമാൻ ലങ്കാം ദേവോ ദേവപുരീമിവ. ഗിരിമൂർധ്നി സ്ഥിതാം ലങ്കാം പാണ്ഡുരൈർഭവനൈശുഭൈഃ ദദർശ സാ കപിഃ ശ്രീമാൻ പുരീം ആകാശഗാമിവ. പാലിതാം രാക്ഷസേന്ദ്രേണ നിർമ്മിതാം വിശ്വകർമ്മണ പ്ലവമാനമിവാകാശേ ദദർശ ഹനുമാൻ കപിഃ. വിപ്രപ്രാകാരജഘനം വിപുലാം വനാംബരാം ശതഘ്നീശൂലകേശാന്താം അട്ടാലകാവതംസകാം. മനസേവ കൃതാം ലങ്കാം നിർമ്മിതാം വിശ്വകർമ്മണ ദ്വാരമുത്തരമാസാദ്യ ചിന്തയാമാസ വാനരഃ. കൈലാസനിലയപ്രഖ്യം ആലിഖന്തമിവാംബരം ധ്രിയമാണമിവാകാശമുത്സൃതൈർഭവനോത്തമൈഃ. സമ്പൂർണ രാക്ഷസൈർഘോരൈർനാഗൈർഭോഗവതീമിവ അചിന്യാം സുഹൃതാം സ്പഷ്ടാം കുബേരധ്യുഷിതാം പുരാ. ദംഷ്ട്രാഭിർബഹുവിശൂരൈഃ ശൂലപട്ടിശപാണിഭിः രക്ഷിതാം രാക്ഷസൈർഘോരൈർഗുഹാമാശീവിഷൈരിവ. തസ്യാശ്ച മഹതീം ഗുപ്തിം സാഗരം ച നിരീക്ഷ്യ സഹ രാവണം ച രിപും ഘോരം ചിന്തയാമാസ വാനരഃ. ആഗത്യാപീഹ ഹരയോ ഭവിഷ്യന്തി നിരർത്ഥകാഃ ന ഹി യുദ്ധേന വൈ ലങ്കാ ശക്യാ ചേതും സുരൈരപി. ഇമാം തു വിഷമാം ലങ്കാം ദുർഗാം രാവണപാലിതാം പ്രാപ്യാപി സുമഹാബാഹുഃ കിം കരിഷ്യതി രാഘവഃ.
അവകാശോ ന സാമ്നസ്തു രാക്ഷസേഷു അഭിഗമ്യതേ ന ദാനസ്യ ന ഭേദസ്യ നൈവ യുദ്ധസ്യ ദൃശ്യതേ. ചതുർണാമേവ ഹി ഗതിർവാനരാണാം തരസ്യനം വാലിപുത്രസ്യ നീലസ്യ മമ രാജ്ഞശ്ച ധീമതഃ. യാവജ്ജാനാമി വൈദേഹീം യദി ജീവതി വാനവാ തത്രൈവ ചിന്തയിഷ്യാമി ദൃഷ്ട്വാ താം ജനകാത്മജാം. തതഃ സ ചിന്തയാമാസ മുഹൂർത്തം കവികുഞ്ജരഃ ഗിരേ ശൃംഗേ സ്ഥിതസ്തസ്മിन् രാമസ്യാഭ്യുദയം തതഃ. അനേന രൂപേണ മയാ ന ശക്യ രക്ഷസാം പുരീ പ്രവേഷ്ടും രാക്ഷസൈർഗുപ്താ കൂലൈർബ്രഹ്മസമന്വിതൈഃ. മഹൗജസോ മഹാവീര്യോ ബലവന്തശ്ച രാക്ഷസാഃ വഞ്ചനീയാ മയാ സർവേ ജാനകീം പരിമാർഗതാ. ലക്ഷ്യാലക്ഷ്യേണ രൂപേണ രാത്രൗ ലങ്കാപുരീ മയാ പ്രാപ്തകാലം പ്രവേഷ്ടും മേ കൃത്യം സാധയിതും മഹത്. താം പുരീം താദൃശീം ദൃഷ്ട്വാ ദുർധർഷാൻ സുരാസുരൈഃ ഹനുമാൻ ചിന്തയാമാസ വിനിശ്വസ്യ മുഹുർമുഹുഃ. കേനോപായേന പശ്യേയം മൈഥിലീം ജനകാത്മജാം അദൃഷ്ടോ രാക്ഷസേന്ദ്രേണ രാവണേന ദുരാത്മന. ന വിനശ്യേത് കഥം കാര്യം രാമസ്യ വിദിതാത്മനഃ ഏകാമേകസ്തു പശ്യേയം രഹിതേ ജനകാത്മജാം. ഭൂതാശ്ചാർത്താ വിനശ്യന്തി ദേശകാലവിരോധിതാഃ വിക്ലവം ദൂതമാസാദ്യ തമഃ സൂര്യോദയേ യഥാ. അർത്ഥാനർത്ഥാന്തരേ ബുദ്ധിർനിശ്ചിതാപി ന ശോഭതേ ഘാതയന്തിഹ കാര്യാണി ദൂതഃ പണ്ഡിതമാനിനഃ. ന വിനശ്യേത് കഥം കാര്യം വൈക്ലവ്യം ന കഥം ഭവേത് ലംഘനം ച സമുദ്രസ്യ കഥം नु न ഭവേത് വൃഥാ. മയി ദുഷ്ടേ ദുരക്ഷോഭീ രാമസ്യ വിദിതാത്മനഃ ഭവേത് വ്യർത്ഥമിദം കാര്യം രാവണാനർത്ഥമിച്ഛതഃ. ന ഹി ശക്യം ക്വചിത് സാധും അവിജ്ഞാതേന രാക്ഷസൈഃ അഭിരാക്ഷസരൂപേണ കിമുദാന്യേന കേനചിത്. വായുരപ്യത്ര നാജ്ഞാതശ്ചരേതിരി സ്വധർമ്മമ ന ഹ്യത്രാവിദിതം കിഞ്ചിത് രക്ഷസാം ഭീമകർമ്മണാം. ഇഹാഹം യദി തിഷ്ഠാമി സ്വേന രൂപേണ സംവൃതഃ വിനാശമുപയാസ്യാമി ഭർതൃരർത്ഥശ്ച ഹാസ്യതി. തദഹം സ്വേന രൂപേണ രജന്യാ ഹ്രസ്വതാം ഗതഃ ലങ്കാം അഭിപതിഷ്യാമി രാഘവസ്യാർത്ഥസിദ്ധയേ. രാവണസ്യ പുരീം രാത്രौ പ്രവിശ്യ ദുരാസതാം പ്രവിശ്യ ഭവനം സർവം ദ്രക്ഷ്യാമി ജനകാത്മജാം. ഇതി നിശ്ചിത്യ ഹനുമാൻ സൂര്യസ്യാസ്തമയം കവിഃ ആജകാംക്ഷേ തഥാ വീരോ വൈദേഹ്യദർശനോത്സുകഃ. സൂര്യേ ചാസ്തംഗതേ രാത്രൗ ദേഹം സംക്ഷിപ്യ മാരുതിഃ വൃഷദംശകമാത്രോऽഥ ബഭൂവാദ്ഭുതദർശനഃ. പ്രദോഷകാലേ ഹനുമാൻ സ്തൂർണമുത്പത്യ വീര്യവാൻ പ്രവിവേശ പുരീം ലങ്കാം പ്രവിഭക്തമഹാപഥാം. പ്രാസാദമാലാവിതതാം സ്തംഭൈ കാഞ്ചനസന്നിഭൈഃ ശാതകുംഭനിഭൈർജാലൈർഗന്ധർവനഗരോപമാം. സപ്തഭൗമാഷ്ടഭൗമൈശ്ച സദർശ മഹാപുരീം തലൈഃ സ്ഫടിക സങ്കീർണൈഃ കാർത്തസ്വരവിഭൂഷിതൈഃ. വൈദൂര്യമണിചിത്രൈശ്ച മുക്താജാലവിഭൂഷിതൈഃ തൈസ്തൈ ശുശുഭിരേതാനി ഭവനാന്യത്ര രക്ഷസാം. കാഞ്ചനാനി വിചിത്രാണി തോരണാനി ച രക്ഷസാം ലങ്കാമുദ്യോതയാമാസു സർവതഃ സമലംകൃതാം. അചിന്ത്യമദ്ഭുതാകാരാം ദൃഷ്ട്വാ ലങ്കാ മഹാകവിഃ ആസീത് വിഷണ്ണോ ഹൃഷ്ടശ്ച വൈദേഹ്യാ ദർശനോത്സുകഃ. സ പാണ്ഡുരാവിദ്ധവിമാനമാലിനീം മഹാർകജാംബൂനതജാലതോരണാം യശസ്വിനീം രാവണബാഹുപാലിതാം ക്ഷപാചരൈർഭീമബലൈः സുപാലിതാം. ചന്ദ്രോऽസി സാജീവ്യമിവാസ്യ കുർവം താരാഗണൈർമധ്യഗതോ വിരാജൻ. ജ്യോത്സ്നാവിതാനേന വിധത്യ ലോകാനുത്തിഷ്ഠതേനേകസഹസ്രരശ്മിഃ. ശംഖപ്രഭം ക്ഷീരമൃണാളവർണ്ണമുദ്ഗച്ഛമാനം വ്യവഭാസമാനം ദദർശ ചന്ദ്രം സ കവിപ്രവീരാപ്ലൂയമാനം സരസീവഹംസം. ഇത്യാർഷേ ശ്രീമദ് രാമായണേ വാൽമീകീയ ആദികാവ്യേ സുന്ദരകാണ്ഡേ 2ാ സർഗഃ.